पचारुछि गो मत पुणी कौन पचारिबा हाँ गो कौन श्रावणी पचारिबा ए परदेश बाबू हाँ तु के गो तु केनु आइछु तो ना कायना गो बाबू मु की मो ना कौन मो ठिकाना कौन मोर तो किछि मध्य मन पड़ुनी तोर किछि सुन नाइ न ना श्रावणी हेले आमरी सबर पल्लिनी तो के जानबे केनता किना तो के चिनबे केनता किना गो अरे हाँ तो ए बाबू हाँ श्रावणी तु चिंता नाइ कर गो मुई तो के आज ना गोटे दिमी बोलु छे मोर पुणी नामटे दबा हाँ गो कौन ताहल मो नाटा जेंता मुई श्रावणी आए हाँ एंता तोर ना है बा श्रवण श्रावण हाँ गो आमरी सबर पल्लिनी तो के श्रवण बाबू बोली जानबे और मुई भी तो के ए श्रवण बाबू बोली तु ठाई आइबु गो ठीक है श्रावणी ए श्रवण बाबू श्रावणी ए श्रवण बाबू ए श्रावणी ए श्रवण बाबू श्रावणी बाबू गो हाँ जे सुन गो मैं आज गोटे कथा कहमी बोलु छी गो आ गोटे कथा हाँ गो कौन से कथा कहला से कथा जदि मैं तोके कहमी बेले ते मुके रिस्मी नाइ हो त अरे ना ना कौन कहब को श्रावणी ए बाबू हाँ मुई ना तोके तमे ना मते नाइ गो मोके लाज लागु छे अरे श्रावणी एतरे पुण लाज कहबार कौन अछि अरे कौन कहब कुह ए श्रवण बाबू हाँ मुई ना तोके हाँ नाइ गो मोके लाज लागु छे अरे ए श्रावणी अरे कौन कहब सीधा सीधा कुह ना ए श्रवण बाबू हाँ मुई ना तोके हाँ हाँ फल पाइसी गो तम पुणी मते भल पाउछ हाँ गो जेन दिनो देखी छे पूरा पागली हो जाय छे तोर हाथों में चूड़ी पिनमी तोर हाथों में कपाले सिंदूर माखमी तोर कन्या हेबी बोली सपन देखी छे गो ए बाबू ती मोर सपन पूरा करबो ना हेले श्रावणी मु तो तुमको से दृष्टि केबे मध्य देखिनी का कहलु तुई मते एंता नजरी नाइ देखी ना श्रावणी ए बाबू मोई सिना जेन दिनो तोके देखी छे पागली ही जाय छे तोर हाथों चूड़ी पिनमी तोर हाथों कपाले सिंदूर माखमी बोली सपन देखी छे तुई जदि मते एंता नजरी नाइ देखी बेले आ मैं का करमी गो अरे श्रावणी बोधे रागी गले ना ना मने बाक पड़िबो ए श्रावणी श्रावणी अरे मो कथा टिके सुना ए श्रावणी मुई यार का सुनमी गो अरे टिके कथा रागी गला अरे मु तुमको टिके थटारे कहि देली श्रावणी मु मध्य श्रावणी तुमको जेबे देखिछि ना सेबेटू मने मने भल पाई बसची बेले ती मोर हाथे चूड़ी पिन्हाबो हाँ श्रावणी मोर कपाले सिंदूर मखाबो निश्चय श्रावणी ए श्रवण बाबू श्रावणी बाबू गो ए श्रावणी तते भल पाओ पाओ ए जीवन सरी जाओ तते भल पाओ पाओ ए जीवन सरी जाओ सुख तो आसिले तोर दुख तो आसिले मोर सुख तो आसिले तोर दुख तो आसिले मोर सबदिन पाई कथार हो तते भल पाओ पाओ ए जीवन सरी जाओ तते भल पाओ पाओ ए जीवन सरी जाओ खरा तो आसिले मोर छई तो आसिले तोर खरा तो आसिले मोर छई तो आसिले तोर सबदिन पाई कथार हो तते भल पाओ पाओ ए जीवन सरी जा
কথার হো ততে ভাল পাও পাও এই জীবন সরে যাও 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 बाबू को শ্রাবণী आज मैं बेसी खुश अच्छे गो काजी जानिछु हाँ तोर एंता बाबूटी मैं पाइमी बोली मैं केबे भाभी नहीं थाई गो आज जानिछु मैं का कहमी गो मैं जेतकी कहली मोर मन नाई पड़ुछि जे बाबू गो हाँ श्रावणी ए मोर सुंदरो हाँ जे सुन गो ए कथा मोर बाकी नाई कहबू गो कौन पे श्रावणी काजी के एबे जदी कहमा बेली से हमर ऊपर राखबा को हेते लागी समय आइले सी जानबानो एबे नी कहूं ताल ठीक है श्रावणी जे बाबू गो हाँ मोर बा तो राइल बेरारे जाइछे मोर बा नहीं आए बागनु आमे घर के जिमा तार ओतानु से आम कस्तली दिके बसमा गो ठीक है श्रावणी ताल ठीक। जीवा ठीक है गो चल बुआ इटा तो मोर जी श्रावणी है इटा से बाबू ताके मुई सेवा जतन करी करी मोर घर रखी जी श्रावणी ए श्रावणी ए श्रावणी तू ये आम गत तले हे बाबू संग का करूचु हैं श्रावणी तो क्या कहूचे बागो हाँ तू तो राइल बेरारे जाइथिलु गो इतकी जल्दी पले आइलु राइल बार गली छने देखा दुखी कलियार पले आइली जे तुई हे बाबू संगे हे आम गत तले बसी करी मुड़ जोरा जोरी करी का करूचु बागो हाँ मुई तो छी आई गो छी के केंता कथा कहसन तू नाई जानी के मैं भी तो तोर बुआ है हे बाटू नासू चे तोर आंख ने नहीं दिस बार हाँ जे बागो मुई का कली जे तू इतकी भड़कुचु गो मुई का कली मुई काहे दोष कली जे तू एंता होचु गो मुई तो तोके पचराली हे आम गत तले का करूचु बोली करी गु खाउचु ना हाँ बागो काहे जे एंता कहूचु गो मुई तो किछि नाई करी ए बा छी नहीं करी ए बा हे सब कथा छाड़ गो चल मुई तोर लगे बासी रखिछि खाइबो ओके भूरतौचे होय रे बाबू बागो तू बाबू के किछि नाई कहगो सब दोष मोर है हे मोइया कई बाबू के डाकी आनी चाहिए तू बाबू इने डाकी आनी छ रासलीला करूचु हैं होय रे बाबू बागो ए चुप तो कहती लगी हे जंगल नु बोई आनली सेवा जतन कली हैं सवा शेष ना मोके ई फल देखालू बेटा हैं मोर भर्ती घुमरी का उदरा करूचु ना सबर बाबा बागो का कहलु तू तोर भर्ती घुमरी करे के अदरा करिछि ठीक करिछे सुन आज मुई तो के सब सत कथा कहि दउछे ए बाबू हाँ, श्रावणी। मैं कहि दउछे को आज हाँ, सत श्रावणी। बागो हाँ मुई ई बाबू की भल पाइसी और ई बाबू भी मुके भल पाइसी और मुके कथा दिछि मोर हाथे चूड़ी पिंधाबा कपाले सिंदूर मखाबा मुकी तार कन्या बनाबा बुझलु तू सब के चिंता कर ई काम करूछु तो परदेसिया बाबू छाड़ी कर पलाइले बागो
তুই বাবুকে পরদেশিয়া নাই কহবু বুঝলু মুই বাবুকে না দিছে শ্রবণ বাবু বলি শ্রবণ বাবু বলি আরে শোন হ্যাঁ ই বাবু মুকে ছাড়ি কর নাই পলায় ই বাবু মুকে কথা দিছে তোর হাত কেবে নাই ছাড়ে মরিজিমি পছে কহিছে নাই পলে বলুছে তোকে যদি মোর উপরে বিশ্বাস নেই না তুই নিজে পচার বাবুকে হরে বাবু हाँ सबर बाबा তুই মোর ঝি के हाथे चूड़ी पिंधेबू हाँ सबर बाबा मु श्रावण को बहुत भल पाउछि आउ श्रावणी को बाहा हबा को मध्य चाहुछि छाड़ी कर नहीं पलो तो बेटा नाइ सबर बाबा কাই যে ছাড়ি কর পলাবাকু এতকি দিন আমার ঘরে রইলা ন তোকে বিশ্বাস নাই ন কে विश्वास अच्छे जरे माँ তুই नहीं जानी आजिकाली झी है ये आजिकाली पिला मन के मुठे विश्वास नहीं करबू তুই জেন কথাকে বিয়ানটা কাটছু গো नहीं काटमी के তুই মোর সবু কথাই কাটছু তুই মোর খুশি দেখি নাই পারু কে গো কি তোকে ভাগ নাই অটে हेंती नहीं से रे माँ তুই যেনটা যেন জায়গা না রইলে খুশি না রহবু মুই পন তো খুশি না রহবি হেটা চৌচা রে মা শোন হ্যাঁ তুই যদি মোর খুশি দেখবা লাগি চাহছু বেলে এই বাবু সাথে মোকে বিহা করি দে তুই বাবু সঙ্গে তোকে বিয়া করে দেমি হ্যাঁ গো এবে नहीं पारे ने माँ बिया भी करे नहीं पारे एबे मोर हाथे किची नहीं है পা গো हाँ মোকে বিহা হেবার ଅଛି গো বাবু কি তোকে বিয়া হেবার আছে हाँ रे माँ ই রেল কান্দুল খনে করিছে কাটমি তা কাটমি আর ভিকা বঞ্জা করমি আর তোতে বিয়া করে দেমি বেলে তুই আমার কথা রাজি অছু হয় রে মা তোর কথা না মুই রাজি আছে তোর খুশি না মুই খুশি রে মা এ বাবু হ্যাঁ, আগো মোর বাত রাজি হলা না মরিয়াতে মারমা জি পাগো ও ই টিকে কথাকে এতকি ভড়কুছু থিলু নেই ফড়ক বিকি রে মা ই দিন দুনিয়ার কথা কে দেখি করি কো তো তুই খালি লোকর কথা দেখুথা না যে পাগো হ্যাঁ তুই ঘরকে চাল গো তোর লাগি আমি বাসি রখি দিছে আমি তোর পছে পছে ওছু ঠিক আছে মুই ঘরকে যাউছে তম মানে জলদি পলে আইব হেলা হ্যাঁ গো আইমু না আমি বাবু মুই যাউছে তম মানকে জগি ଯିବି আসলে মিশি করে খায় মা हौ सबर बाबा হউ মুই যাউছে এ বাবু हाँ श्रावणी আগো মোর পাস কি যে বাবু গো हाँ श्रावणी ଏବେ ଆମକୁ ଡରବା ନାଇଁ ନ ଗୋ ମୋର ବାବି ରାଜି ହେଲା ନ ଯେ ଶୁନ ଗୋ ବାବୁ हाँ श्रावणी ତୋର ଲାଗି ବି ବାସି ରଖିଛି ଗୋ ଖାଇବୁ ଶ୍ରାବଣୀ ତମେ ଯାଇଥାଅ ମୁଁ କିଛି ସମୟ ପରେ ଆସିବି କାହିଁକି ଗୋ ତୁ ଏଇନା କାଁ କରବୁ ତା ଯେ ଆରେ ଭୁଲି ଯାଉଛ ଆସିଲା ବେଳେ କ'ଣ କହିଥିଲ କହିଲ ଓ ମୋର ଲାଗି ତୁ କନ୍ଦା ଆନବୁ ନା ଆରେ ହଁ ଠିକ ଆଇ ଗୋ ତୁ ମୋର ଲାଗି ବଡ଼ ବଡ଼ କନ୍ଦା ଆନବୁ ଯେ ବାବୁ ଗୋ ହଁ ଶ୍ରାବଣୀ ତୋର ଲାଗି ମୁଁ ବାସି ରଖିକିନା ଜଗିଛେ ତୁ ଆଇବୁ ଜଲ୍ଦି ଦେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଶ୍ରାବଣୀ ଯାଉଛେ ଗୋ ହଉ ତାହେଲେ ଯାଉଛେ ମୁଁ ତ ଶ୍ରାବଣୀଙ୍କୁ କଥା ଦେଲି କନ୍ଦା ନେବା ପାଇଁ ହେଲେ ଏ କନ୍ଦାଟା ଏବେ କୋଉଠୁ ପାଇବି ମୁଁ ସେପଟେ ଯାଇ ଦେଖେ हे ମା ମଙ୍ଗଳ ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ଡାକ ଶୁଣିଛୁ ମୋ ସାଗରକୁ ମୋ ପାଖକୁ ଫେରେଇ ଆଣିଛୁ ହେ ଭଗବାନ ମୁଁ ଏତେ ଖୁସି ଯେ ଭାଷାରେ କହି ପାରୁନି ସାଗର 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 ଆରେ ଆପଣ ପୁଣି କିଏ ଯୁବତୀ ଆରେ ମୁଁ
अरे मु तम सामुका एमित कोन कहछ के तमे अरे मु तम सामुका अरे ना ना आपण भूल बुझंती मो सागर नुआ मो छी श्रावण ना ना तमे को श्रवण न तमे होछ मो सागर ए सागर ए देख तम रक्त को गर्भरे धरी पुत्र संतानटे मु जन्म देछि आ जानि छ एने मु आम काशी राज्य रहउनी एने ए जंगल रे रहउछि आ का पाखरे रहउछि जानि छ तमरी बाबा पाखरे रहउछि मोरी बाबा पाखरे हां ए सागर तम कथा ने बाबा सब बेले कहंती हे भगवान तम सहित देखा न हबारू बाबा ना बहुत भांगी पड़ीचंती तुमको तुमको बहुत चोरी होचंती जानि छ सागर आज ना तुमको बाबा देखले ना बहुत खुशी हे जिवे सागर आउ डेरी करबानी शीघ्र जिबा बाबा को बाबा बाबा बाहर को जाइतले हेले आसी जाइथिबे से जिबा सागर अरे जिबा अरे आपण के जुवती मो तो आपण को जाननी चिन्नी सागर अरे मु कहल परा तम सामुका अरे ए सागर पुड़ी के मु कहल परा मो छी श्रावण ना तम को सबनो तम तम सागर हे भगवान ए जुव झुंका पागली छथिन कोन हे सागर अरे कोन छी तमरो एमित कोन कहउछ आउ सागर से छुआ कुनी मो छुआ बोली कहउछ हे भगवान ए जुव झुंका पागली जाय ना तो ना ना एठी रहबा ठीक हबनी सागर मो स्थान चल चल जेबी हे हां हां सागर सागर हे भगवान सागर कोन है छी सतर कोन से मते चिन्हि पारु नाते ना चिन्हि के न चिन्हि पार अभिनय कर चाहते ना ना एक कथा जाय जेमि तेल बाबा खुजड़ी बक पड़िबा हां जेमि तेल बाबा खुजड़ी बक पड़िबा ना ना शीघ्र चल भगवान बाबा आसना बाबा बाबा तमे कोठे बाबा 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 जानि छ कोड़ी थी रे बा मोर सागर को सहित देखा है बाबा सागर से देखाई छी हां बाबा काई कोठी रे बा हेले बाबा सागर मते न चिनिला बोली चाली गले जमा जानिले कि तू ठीक भाबरे चिनी छु तो हां बाबा मु भलो से ठीक से चिनी छी सी आबो सागर तमा से केई रह से हो चाम सागर हेले से गला कोड़े बा बाबा से गोटे सबर छपच पच चली गला सबरे जे पची पची हां बाबा सागर को मु पाइबे ना पाई भरे बा ताले से सबर पली को निश्चित भाबरे से जाई छी हां बाबा तेरे चल लागु बा। से पाक सबर पली हो जाई छी हां ठीक अछि बा तू व्यस्त होने चल तुम कोठी रहिबो मो जीविसी सबर पली को बाबा आ सागर को जेबे तेले को जाड़ी बाबा से एई रास्ता दे चली गले हाँ। बहुत अल्प बाट जाई नथिबे शीघ्र छी बाबा हां चल चल जी बा बा। जी बा। हे प्रभु कालिया दलन बनमाली तुम्हें कौन अनंत सज्जरे महानिद्रारे सोई पड़ी ठाकुरे आउ केते दिन ये जंत्रणा भोग करबाकू पड़िबो ठाकुरे से नरहंतकारी मानक षड़यंत्र छाड़ी न पारी मो झियो सम्मुख को राज्य निर्वासित कली मन पड़े
মনে পড়ে সে অতীতর কথা। আজি যদি ମୋ ସାନ ଭାଇ ମୋ ପାଖରେ ରହିଥାନ୍ତା ତାହେଲେ ଏତେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିନଥାନ୍ତା ଠାକୁରେ। କଣ କରିବି? ଆଜିକୁ 3-4 ଦିନ ହେଇଗଲା ପେଟରେ ଦାନା ଟିକିଏ ନାହିଁ। ପିଇବାକୁ ଅଞ୍ଜୁଲେ ପାଣି ମଧ୍ୟ ମିଳୁନି। ଭୋକରେ ମୁଣ୍ଡଟା ବୁଲି ଯାଉଛି। ଚାଲିପାରିବିନି। କିଏ ପାଣି ଅଞ୍ଜୁଲେ ଦିଅ ଭାଇ, ପାଣି ଅଞ୍ଜୁଲେ ଦିଅ। बाबा अरे किए तबे कौन तुम जंगल शई पड़? अरे उठ कौन है तुम? किए बाबा पानी अंचुले दे पारी बाबा? कौन है पानी पीब? हाँ बाबा ठीक अच्छे बाबा। तंटी सुखी जाऊँ बाबा। ठीक अच्छे बाबा आस मो सहित तुम पानी पीब आस। हुए ना देखा केही तो पढ़ी पारे ना दुई मन भागे जेबे लुह वियोजन लगे एक कथा कही हुए ना। ए बाबू तुम्हें किए बाबू तेई पारिब बाबू तुम परिचयटा? कि आश्चर्य कथा। अरे शशुर आउटे पाउटे जंगल पड़ रही हठात उठाई नहीं पानी पिया समय तुम चमकी पड़ल। ए बाबू कौन है तुम आपुणी मो परिचय? हाँ बाबू शोषरे मरीजी पछे बाबू तुम परिचय टिके दे पारिब? मो परिचय? हाँ बाबू ठीक अच्छे बाबा जिते बेले पचारिच निश्चय कहबी। मु हूँ जंगल दस्यु डाट मोर ज्वाला सिंह गोटे पथहरा मनीष बाबा मो गोटे पथहरा मनीष। ना बाबू एटा मोर परिचय बाबा। एटा तुम प्रकृत परिचय नुह बाबू। मो प्रकृत परिचय नुह ताहेले मो प्रकृत परिचय कौन अच्छी? नहीं बाबा एटा ही मोर प्रकृत परिचय। मु गोटाए दस्यु जंगल रे बसवास करथिबा गोटाए लोक मु। ना बाबू ए बाबू मने पकाओ बाबू अतीतर कथा। अरे मने पकाओ बाबू तुम पिला दिन कथा। अरे मने पकाओ बाबू से दिनर कथा। तुई मन भांगे जेबे लुह वियोजन लगे एक कथा कही हुए ना।
কথা দেই কথা ভুলিলু কেমিতি লুহ বিলাগুছি ওজন যেমিতি কেমিতি বঞ্চিবি কহ তোরি বিনা সেদিনর কথা মনে ଅଛି না হে মনে ଅଛି না ভাই বাবা মোর কিছু ବି মনে পড়ুনি কଣ ହେଇଥିଲା ସେଦିନ କଣ ନ ହେଇଥିଲା ସେଇଟା ମୁଁ କିଛି ବି କହିପାରିବିନି ତୁମକୁ କିଛି ମନେ ପଡୁନି ଭାଇ ବାବୁ ବାବା ମୋର କିଛି ବି ମନେ ପଡୁନି ଗୋଟାଏ କଥା କିନ୍ତୁ ମୋ ମନ ବାରମ୍ବାର ବିବ୍ରତ କରୁଛି କୋଉ କଥା ବାବୁ କହିବି ବାବା ନିଶ୍ଚୟ କହିବି ସେ କଥାଟା ହେଉଛି ସେଦିନ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଆଉ ମୁଁ ଯାଇଥିଲୁ ଗଙ୍ଗା ନଦୀକୁ ପିତାଙ୍କ ଅସ୍ଥି ବିସର୍ଜନ ପାଇଁ ମୁଁ ଛୋଟ ଥିଲି ସେ ସମୟରେ ଆଉ ଗଙ୍ଗା ନଦୀରେ ବୁଡ଼ ଦେବା ସମୟରେ ହଠାତ୍ ମୋ ଗୋଡ଼ ଖସି ଯାଇ ପାଣିରେ ମୁଁ ଭାସି ଯାଇଥିଲି ଆଉ ଆକୁଳ ଚିତ୍କାର କରୁଥିଲି ଏ ଭାଇ ମତେ ବଞ୍ଚାଅ ଆଉ ସେପଟେ ମୋ ବଡ଼ ଭାଇଟା ଆକୁଳ ଚିତ୍କାର କରି କହୁଥିଲେ ଆରେ କିଏ କୋଉଠି ଅଛ ମୋ ଭାଇଟାକୁ ବଞ୍ଚାଇ ଦିଅ କିନ୍ତୁ ନାହିଁ କେହି ମୋତେ ବଞ୍ଚାଇ ଆସିଲେନି କେମିତି ବଞ୍ଚିଲି କଣ ହେଲି କିଛି ବି ମୋର ମନେ ନାହିଁ ଏଇଟା ସତ ନୁହଁ ବାବା ଏଇଟା ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ ସଦାସର୍ବଦା ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି ମୁଁ ଏଇ ଗୋଟାଏ କଥା ମୋ ମନକୁ ବାରମ୍ବାର ବିବ୍ରତ କରୁଛି এইটা মিথ্যা বাবু এইটা মিথ্যা না বাবু এইটা মিথ্যা নুহ এইটা সত্য কেমিতি সত্য হব আউ তোর সে হত ভাগা বড় ভাইটা বো হ্যাঁ তুমি কেমিতি ମୋ বড় ভাই হব আরে সতর নহলে মধ্য স্বপ্নরে মো দেখিছি ମୋ বড় ভাইটো ଗୋଟେ ରାଜକୁମାର ଗୋଟେ ଯୁବରାଜ ସିଏ ଆଉ ତମେ ତ ଗୋଟେ ଦୟନୀୟ ଅବସ୍ଥା ଭିକାରୀ ବେଶ ତମେ କେମିତି ହେଇପାରିବ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଆଉ କି ପ୍ରମାଣ ଅଛି ତୁମ ପାଖରେ ଯେ ମୁଁ ତୁମକୁ ବଡ଼ ଭାଇ ବୋଲି ପାଇବେବି ଠାକୁରେ ଆଜି ଭାଇ ଭାଇକୁ ଚିହ୍ନିବାରେ ପ୍ରମାଣ ଦରକାର ଠାକୁରେ ପ୍ରମାଣ ଦରକାର ଅଛି ବାବୁ ଅଛି ପ୍ରମାଣଟା ଅଛି ପ୍ରମାଣ ଅଛି ହଁ ତାହେଲେ କି ପ୍ରମାଣ ଅଛି କୋଉ ପ୍ରମାଣ ଅଛି ଆପଣଙ୍କ ତେବେ ଶୁଣ ଆମ ଗାଙ୍ଗୀୟ ବଂଶରେ ଯେତେ ବି ଯୁବରାଜ ଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ହସ୍ତରେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଛବି ଅଙ୍କା ଯାଇଥିଲା ତୋ ହାତକୁ ଟେକିକି ଦେଖ ସେ ଛବିଟା ତୋ ହାତରେ ଅଛି ଆଉ ମୋ ହାତରେ ବି ଅଛି ভুলি যায় হস পরিচয় দরদি দইব হেলানি দয় কারণ পচারি কেবে সিয়ে বুঝে না সেদিনর
সেদিনর কথা মনে আছে না হে মনে আছে না পাইগলি বড় ভাই ସବୁ ପ୍ରମାଣ ପାଇଗଲି ମୁଁ ହେଲେ ଭାଇ ପିତାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ପରେ ତ ଆପଣ ହେଇଥିଲେ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେଲେ ଆଜି ଏ ଦୟନୀୟ ଅବସ୍ଥା ଭିକାରୀ ବେଶ କଣ ପାଇଁ ଭାଇ କଣ ପାଇଁ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ନା? ହଁ ଭାଇ ତେବେ ଶୁଣ। ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି। ଆମ ରାଜ୍ୟର ସେନାପତି ଦିଗ୍ବିଜୟ ଆଉ ଗୁମାସ୍ତା ଜଟପାତ୍ର ପାଇ ମୋର ଭିକାରୀ ବେଶ। ହେ ଭାଇ, ଦୀର୍ଘ 20 ବର୍ଷ ପରେ ତୋ ଭାଉଜ ଗର୍ଭରେ ଜଣେ କନ୍ୟା ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଲା। ନାଟା ଦେଇଥିଲି ଶାମୁକା। ହଁ, ସେ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଯାଇ କୋଉ ଦସ୍ୟୁ ପୁତ୍ର ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିଲା ବୋଲି ମୁଁ ତାକୁ ରାଜ୍ୟରୁ ନିର୍ବାସିତ କଲି ରେ। ବହୁତ ଅନ୍ୟାୟ କଲେ ବଡ ଭାଇ ସେଠି ଯାହା ହେଲେ ମଧ୍ୟ ନିଜ ରକ୍ତର ଝିଅ ଛୋଟିଆ ଭୁଲ ପାଇଁ ତାକୁ କଣ ବାହାର କରାଯାଏ ରାଜ୍ୟରୁ ବହୁତ ଅନ୍ୟାୟ ହେଲା ବଡ ଭାଇ। ତାପରେ ତୋ ଭାଉଜ ବେଦମତୀକୁ ସେ ନରହନ୍ତକାରୀ ମାନେ ମାରିଦେଲେ। ଭଗବାନ ଶେଷରେ ମତେ ପାଗଳ ସଜେଇ ରାଜ୍ୟରୁ ଘଉଡ଼ାଇ ଦେଲେ। ଚୁପ ହେଇଯାଏ ବଡ ଭାଇ ଆଉ କିଛି କହିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କଣ ଘଟିଛି କଣ ନ ଘଟିଛି ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବୁଝିପାରିଛି। ଏ ଭାଇ ଆଉ କାହିଁକି ମନ ଦୁଃଖ କରୁଛ? ପଛ କଥାଟାକୁ ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ ବୋଲି ଭୁଲି ଯାଅ। ଏବେ ମୁଁ ଅଛି ନା ତମର କିଛି ବି ହେବାକୁ ଦେବିନି ମୁଁ। ଆଉ ଶାମୁକା ଝିଅ କଥା କହୁଥିଲ ନା? କଣ ଶାମୁକାକୁ ତୁ ଜାଣିଛୁ? ଶାମୁକା ମୋ ପାଖରେ ଅଛି ବଡ ଭାଇ। ତୁ ସତ କହୁଛୁ ଭାଇ? ସତ କହୁଛି ବଡ ଭାଇ। ତାହେଲେ ଚାଲ ଶୀଘ୍ର ମୋ ଝିଅ ଶାମୁକା ପାଖକୁ ନେଇ ଚାଲ। ଠିକ ଅଛି ବଡ ଭାଇ ଆସ ଯିବା ମୋର 10 କୋଟିକୁ ସେଇଠି ଶାମୁକା ଅଛି ତମ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରେଇଦେବି। বেড়ে বেড়ে জীবনরে ভুল হয়ে যায় নীরবরে আখি লুহা ওঠ পিউথায় বেড়ে বেড়ে জীবনরে ভুল হয়ে যায় নীরবরে আখি লুহা ওঠ পিউথায় ওঠ ভুলি যায় হস পরিচয় দরদে দইব হেলানে হৃদয় কারণ পচারি কেবে সিয়ে বুঝে না সেদিনর কথা মনে আছে না হে মনে আছে না সেদিনর কথা মনে আছে না হে মনে আছে না। হ্যালো দর্শক মধ্যে সমস্ত অনুরোধ দয়াপূর্বক করে ଆଉ କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଡେରି ହେବା କାରଣ କଣ? ତମେ ସାଗରକୁ ସାଥିରେ ନେଇକି ଆସିଲ ନା ସେଥିପାଇଁ ଏତେ ଡେରି ହେଇଛି। କାହିଁ ବାବା ସାଗର କାହିଁ? ସାଗର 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 ଆସିବ ରେ ମା କାହିଁ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ? ସାଗର ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ଆଉ ତା ପୂର୍ବରୁ ମୋ ସହିତ କିଏ ଜଣେ ଆସିଛି ଚିହ୍ନି ପାରିବୁ ଲୋ ମା? କିଏ ଆସିଛନ୍ତି? ଦେଖିଲେ ଜାଣିବୁ। ଏ କିଏ ବାବା? ୟାଙ୍କୁ ପାଇଲ କୋଉଠି? ଇଏ କିଏ ଚିହ୍ନିଲୁ ମା? ଦେଖିଲୁ କିଏ? କୋଉଠି ଦେଖିଲା ଭଳି ତ ମନେ ହେଉଛି ହେଲେ ନା ବାପା ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରୁନାହିଁ। କିଏ ଇଏ କିଏ ଜାଣିଛୁ ରେ ମା? କିଏ ବାପା? କାଶୀ ରାଜ୍ୟ ଅଧୀଶ୍ୱର ପ୍ରଜା ବତ୍ସର ଧାର୍ମିକ ରାଜା ମର୍କତ କେଶରୀ ତ ବାପା ରେ ମା। ତ ବାପା ରେ ମା। ଇଏ ମୋ ବାପା? ହଁ ରେ ମା ତ ବାପା।
ଅଛି ଗୋଟାଏ ଚିରା ଫଟା ବଇଳା ଲୁଗା ପିନ୍ଧି ତମେ ଏନିକା ଚରଣରେ ଘୁରି ବୁଲୁଛ। କଣ ହେଇଛି ବାବା ତମର? କଣ ହେଇଛି? अर्चिला कर्मर फल भोगुची रे बा ବାପା तू कौन मते क्षमा करिबनी ନାଇଁ ବାପା ନାଇଁ, ତମେ ସେମିତି କୁହନି। ତମେ ଯାହା କରିଛ ମୋ ପାଇଁ ଠିକ କରିଛ। ନଚେତ କାଶୀ ରାଜ୍ୟ ଜନବାସୀ ତମକୁ ନିନ୍ଦା କରିଥାନ୍ତେ, କହିଥାନ୍ତେ ନିଜ ଝିଅ ଯେତେ ଭୁଲ କଲେ ମଧ୍ୟ ତା ପାଇଁ କିଛି ଦଣ୍ଡ ନାହିଁ, ଆଉ ଜନପ୍ରଜା କିଛି ଭୁଲ କଲେ ତା ପାଇଁ ଦଣ୍ଡ ନାଇଁ। ବାପା ତମେ ଯାହା ବି କରିଛ ଠିକ କରିଛ, ଠିକ କରିଛ ତମେ। ବାପା ତମେ ତ ଏଠି ମା କଣ ଚାକିରି ଆଣିବେନି? ମା କଣ ଆମ କାଶୀ ରାଜ୍ୟରେ ଅଛନ୍ତି? तुम्हाको मु बंचई पारिली दिलो ବାପା से नरहंतकारी माने तुम्हाको मारी देले ହେ ଠାକୁରେ, ଆଉ କେତେ କଷ୍ଟ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଲେ ତମେ ଶାନ୍ତି ପାଇବ? ଆମ ଖୁସିର ଫଗୁଣକୁ ଧୁଲେ ସାଥରେ ଆମ ପରିବାରରେ ଭରିଦେଲା ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ। ମୁଁ ଏତେ ହତଭାଗିନୀଟି ଯିଏ ମତେ 10 ମାସ ଗର୍ଭ ଯନ୍ତ୍ରଣା ସହି ହେ ଦୁନିଆର ଆଲୋକ ଦେଖେଇଲେ ମତେ। ମୁଁ ଅଭାଗିନୀଟା ମୋ ମାର ଶେଷ ଦର୍ଶନ ମଧ୍ୟ କରିପାରିନି। देख मोता जिया बोले सामुका बापा तू जहा पाखरे आसी तो ही अछु तार कोन प्रकृत परिचय तू जानिछु? हाँ बापा, आज जदि से ये न थाते ताले तम छक तमे पाई पारि न थात। ये की जानि छ जाक मो फल पाइली, जाक फल पाइली बोली मते राज्यर निर्वासित करिदेल। ये ताकरी बापा এই জঙ্গলরে বসবাস করতে ये होचते सही दस्यु नालमा से दस्यु नुहा से मो साना भाई तो साना बापा रे बा एले बापा मो छाड़ी मारे तमरे तो के भाई रहथिले हेले आज पुरे हठात तमर साना भाई मो साना बापा। सामुका तू से समय रे जन्म होई नथिले लो तो जेजे बापांका अस्थि विसर्जन जाइथिलु गंगा नदी तटको पत्थर रे पाद खसी जाई गंगा नदी रा स्रोत रे भासी जाइथिला मो भाई। अरे राजा थिला समय रे अनेक खोजिली हेले पाइली नी ए भिकारी बेसरे मो भाई को पाइछे। थाओ भाई आउ केते कांदिबो कांदी कांदी लुहटा नदी रे पालटी गले मध्य मनीष जीवन दुख सरीबनी तामे कांदुछ मो चाह आश्रित रे अछि जे मते आश्रय दे छते ताले से तो सुनो होते हाँ से मो साना बापा। हाँ रे सामुका साना बापा ना एमित के नहीं पारे हे भगवान मो जाने करे जे माने भूल कर देछि जो भूल रखी कोन से क्षमा है ना ना मो बच्ची बाक चाउनी बापा मो ए खणी बच्ची बाक चाउची बापा। हेले काहे की सामुका काहे की रे मो चाह को भला पाए ये होते करे बापा ठाकुरे केमिति केमिति भाई भौणी रे पवित्र संपर्क रे मो कलक कलक हे दे बापा मु जदि सब बच्ची रहिबे
ताहले भाई बड़ी सफर करे काकी पकलंक तेणु करे मो मरी जीवाकू चाहे आ मो मरी जीवे सब किछि ठीक है जीव आ मो मरी जीवा सहित एई मकर भाई जो संतान टिक जन्म नहीं ताकू मत मारी देबी हाँ एई खड़े मारी देबी एठी कोठी निश्चय मो आत्महत्या कर दे बापा हाँ एई खड़े जाई को आत्महत्या कर दे सबका कहीं जा रहे माँ सागर मो पुआ नुहे रे माँ सागर मो पुआ नुहे रे माँ सानो बापा अरे माँ से होची आम मंत्री आदित्य नारायण को पुओ सानो बापा से प्रकृति मो पुओ नुह किंतु ताको निज पुओ बोली पोली पोसी मनीष करिछि ताको मु बापार स्नेह देछि मार ममता देई ताको भल मनीष करी तोलिछि ताको मु ए बा तू किछि भी भूल करिनु जहा करिछु संपूर्ण भाव ठीक करिछि रे बा आउ तो बापा जो कथा देइथिले मंत्री आदित्य नारायण को आज संपूर्ण हेबाक जाउछि संपूर्ण हेबाक जाउछि बड़ भाई साचत आपण जो मंत्री आदित्य नारायण को जहाँ कथा देइथिले सागर आ सामुकार जिते बेले बड़ हो जिबे से माने कर बाहाघर करी काशी राज्य रे राजा करी सामुका माँ को पाटराणी करबे बोलबे कहिथिले ना हाँ आज ताहा संपूर्ण हेबाक जाउछि बड़ भाई सत कहूछु भाई ओ सत कहूछि बड़ भाई सत कहूछि हेले चाहा जीवन रे घटी जाइथिला ताहा को भूली जाई फेरी जिबा आम से काशी राज्य को हेले ता पूर्वरु जीवा से 10 कोटी को रहिबे मो जीवी सागर को खोजिबा पाई ए भाई आउ दुख करिवार कोनोसी आवश्यक नाही बारे ए मां सानो बापा आउ काहे कादछु सागर पाइबो बड़ भाई तम जीवन रे जो दुख र श्रावण आसीथिला मु कथा दउछि बड़ भाई तम जीवन रे पुणी थे फेरई देवी खुशी फगुण खुशी फगुण बेड़े बेड़े जीवन रे भूल हे जाए नीरବରେ आखि लुह ओठ पिउ थाए बेड़े बेड़े जीवन रे भूल हे जाए नीरବରେ आखि लुह ओठ पिउ थाए ओठ भूली जाए हस परिचय दरदी दैव हेलन हृदय कारण पचारि केबे सिए बुझेना से दिनर कथा मने अछि ना हे मने अछि ना से दिनर कथा मने अछि ना हे मने अछि ना ওই তো ছড়না কুলকে আইলি না হে পাক ছড়না নে যাইছি এ গাধি পকাছি कौन हो रे आज्ञा तो देखा जाऊनी आज्ञा प्रबल शोष आज्ञा प्रबल शोष एटी मत शोष होनी मत ए जंगल में बुली बुली शोष होची आज्ञा मुझे बहुत शोष आज्ञा छोड़ी पारछु ए कोठी उडे झरणार कुळ कुळ शब्द एटा पवन आज्ञा लाइबे कोडे पवन झरणार शब्द चल चलो आज्ञा जा ए बाबू केने गाइछ को इने मु एने गाधुचे तमके नाइ दुसबार के एटा को पानी पीबा पाई आसीछु पाइन पीब पानी कहले काना पानी पीबो कहूचे तोरा भाषा तो बुझी होनी आज्ञा ये हमको गाली गोलोच करूथब हैं हमको गाली गोलोच करूथब ये हे पानी पीबा पाई आसीछु एठा को शोष हेउचे तो
ठीक है को पाइन पी सार तार पछे मुई गाधमी ଦେଖିଲେ କଣ କହିଲେ ମନ ସେ ଯାହା ତା କହି ଯାଉଛି ଅନେଇଲେ ଏଇନା ଆଉ କିଛି ସମୟରେ ପିଟିବ ଇଏ ए बाबू काना एंता खुसुर फुसुर हो जगो पाइन पी आइछ पाइन पियो ଇଏ କହୁଛେ ପାଣି ପିଇବା ପାଇଁ ଆସିଛ ପାଣି ପିଅ ଓହୋ ହେଲେ ତୁମେ ପାଣି ପିଇବା ଜିନିଷ ଆଣିଛ नाई को मुई तो गाधी आइछे ने तो एंता आइछे न मुई किछि ना आनी तमे हाथ मुंडा करकिना पीब को ହାତ ମୁତି କରି ପିଇବା हाथ मुंडा करकिना पीब कहूछि ବୁଦ୍ଧି ବଢିଆ ଶିଖଉଛି ଯେ ପିଇବେ ମୁଁ ବି ପିଇବାର ଅଛି ଯା ପିଇ କହିଲା କୋଣ ଶୁଣୁଛନ୍ତି କି ଆଜ୍ଞା ହାତ ମୁତି ପିଅ ହଉଛି ହାତ ମୁତି ପିଅ ୟାର ଉପର ବାଟେ ନା ତୋର ବାଟେ ए बाबू हाथ अनला करकिना पियो को ठीक है ହାତ ଗନ୍ଦଲା କରି ପିଅ ହଉଛି କଣ କହିଲା ଗନ୍ଦଲା କରି ପିଅ ବୋଲୁଛି ए बाबू ଏବେ ଏମିତି ଆଞ୍ଜୁଳା କରିବରେ ବୁଝିପାରୁନୁ ଓ ହଁ ଆଞ୍ଜୁଳା କରିବୁ ଉଠଉ ପିଇବୁ ଓ ପାଖରେ ପିଇବା ପିଇବା ଏ ପାଖ ଜାଗାଟା କଣ ମୁଁ ଦେଖିଛି तम चारटा आइक अच्छे तुमके नाई दुसबा से ठंडा पानी तो बही जाउची हेटा नाई पी पारो के ମୋର ଚାରିଟା ଏକ ଅଛି ମୁଇଁ ତ କେବେ ଜାଣି ନାହିଁ ମୋର ଚାରିଟା ଆଖି ଅଛି ବୋଲି ଶଳା ଦିଟା ଜିନିଷ ଦେଇଛି ଭଗବାନ ए बाबू पाइन पिया छ पाइन पियो गो एतकी रकम नाई काढ़ तमे पाइन पीबो कि पाइन तमके पीबा को ମୁଇଁ ତ ପାଣି ପିଇବି ଯେ ରେ କୋଉ ପାଖରେ ପିଇବା ପାଣି ଦେଖୁ ନା ଦେଖିଲେ ତ ପିଇ ହବ से पाखी गो निगल पाइन अच्छे न ଆଜ୍ଞା ପ୍ରବଳ ଇଏ ଅଛି ଆଜ୍ଞା ଗଭୀର ଗଭୀର ଅଛି ମୁଁ ଯଦି ଗଭୀରକୁ ଯାଇ କାହିଁ ପିଇବୁ जे बाबू गो हाथ अनला कर पीबा के हेले भी आठवा के पड़सी गो आठवा के पड़सी ଆଜ୍ଞା ଏ କଣ ଗଲା ଆଜ୍ଞା କିଏ ପାଣି ପିଇ କରି ଆଣ୍ଟିଛି ମତେ ଟିକେ କୁହନ୍ତୁ ହଁ ଅକସ୍ମାତ ଝାଡ଼ା ବସିଲା ଲୋକ ଆଟନ୍ତି ସେଇଟା ମୁଁ ଠିକ ଅନୁଭବ ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଆଉ ବୁଝିପାରୁନୁ ନା ସେ ଆଣ୍ଠିବା କଥା କହୁନି ରେ ଆଜ୍ଞା ଆଣ୍ଠେଇବା କହୁଛି ଆଣ୍ଠେଇବୁ ସେ ଚଟାଣରେ ଆଉ ହାତ ଆଞ୍ଜୁଳା କରି ପାଣି ପିଇବୁ ମାନେ କୁକୁର ମୋ ଭଳି କୁକୁରର ହାତ ଅଛି ନା ଯେ ଆଣ୍ଠେଇବା କଥା जे नाई गो तमे तो आठी भी नाई पार मोके तमके देखले एंता लागुछ काहे छे तमे तो छोटा एंता लागुछ गो जे सुनो का करबो जानी छ पतर गुटे तुलब हेटा के मुंदी बनाबो अरे हेंता किना डुमी किना पीबो गो ବଢିଆ ଆଉ ଶିଖିବା ଲୋକ ଇଆରୁ ଆସିକି ଶିଖ ସେତିକି ବେଲେ ହାତରେ ମୁତବା ବେଲେ ଯେ ଭଲ ନାଇଁ ଲାଗଲା ପତରରେ ମୁତ କହୁଛେ ଇଏ तमे भयराटा काहे गो मी का कहछु तमे का कहछु छ ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଯାହା ଜଣେ ପିଲା ତୋତେ ଶୋଷ ହଉନି ତୁ ଶଳା ପାଣି ପିଇବୁ ପିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଚାଲ ଆଜ୍ଞା ପିଇବା ହ୍ୟାଲୋ ଦେଖା କୋଉ ଜାଗା से पाखी जगो ସେ ପାଖେ ନାଇଁ କୋଉ ଘାଟରେ ପାଣି ପିଅନ୍ତି ଦେଖିବା ନା छी तोके लाज नहीं लगबार କାହାକୁ ଲାଜ ଲାଗିବ मुई तो छी समानाई ଏ କଣ ହେଇଗଲା तोर घरे के माँ भय नाई न ଆରେ ତୋ ପରି ଏମିତି ଛନ ଛନିଆ ସୁନ୍ଦରୀ ନନ୍ତିଲୋ ଶଳା ତତେ ଦେଖିଲା କାଇଁ ଶୋଷ ହବ ଶଳା ଶୋଷ ମେଣ୍ଟି ଗଲା ଅଜଟା ଆଜ୍ଞା ଧର ଆଜ୍ଞା ମତେ ନୁହେଁ ଏଇଟାକୁ ଧର ଏଇଟା ଆମ ସହରକୁ ନେଇଯିବା ଶଳା ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ବି ଏମିତିଆ ଜିନିଷ ଅଛନ୍ତି କି ରେ ଆଜ୍ଞା ଯାହାର କଥା ସୁନ୍ଦର ତାର ଜିନିଷ ସୁନ୍ଦର ସତେ ଆଜ୍ଞା ଏଇ ଆଜ୍ଞା এইটা কোন জিন্স প্যান্ট আর টি শার্টটা পিঁধেলে কেমতি দেখাଯିବ রে ଅତି ସୁନ୍ଦର পুরা হিরোইন হিরোইন ধর ভাই ধর ए ଆଜ୍ଞା ତା ଜିନିଷ ଟେକିଲାଣି কোন হলো ତା ଜିନିଷ ଟେକିଲାଣି তা জিনিস টেকিলা ଆଜ୍ଞା মানে ଦେଖୁନାହାନ୍ତି ଫଣାଟା ଟେକିଲାଣି এটা কোন নাগো ନା না নাগুনি ନାଗୁଣୀ ନୁହଁ ধরবে চল এই नहीं এ ছটকে ছই ছইলি রাধা तो जदि भल दशा अच्छे इनु भागी जा आउ न नहीं हेले? तो मी मोर श्रवण बाबू के डाक में তোরে বাবু আইলে কায়না করবা बाबू गो
কেবে তোমানে শ্রাবণ কেমতি টଣାটଣି করছ ए बाबू देख तुई माने किए छी मुई नाइ जानी मुई चन्ना पाखी गाधु चार पाइन पे मु कहि किना मोके घिचा टना करू चंजी শ্রাবণী तुई जति आज नाइ आइथि त मोर का हेति ताको এ জট জট কেবে সলা সকালু ভূত রে ভূত মু তো কা উপরে মুতিবি আজ্ঞা ভূত নইবে ভূত রে সেই মুহ সেই নাক সেই ওঠ সেই কান সেই বাଳ সেই খাড় সেই তଳ সেই উপর আজ্ঞা বে সাগর সলা কোউঠিরু আইলে বে এবেতে বঞ্চিলু বে সড়া ମୁଁ ତୋତେ ନିଜ ହାତରେ ମାରିକି ଫୋପାଡ଼ି ଥିଲି ସଳା କେମିତି ବଞ୍ଚିଲୁ ବେ ହଁ? এই এ সাগর পুনি কে তো। ମୁଁ হচ্ছে শ্রাবণ ଏ ଅଭିନୟ କରନା କଣ କହୁଛୁ ନା ମୁଁ ଶ୍ରବଣ नाइ गो ଏବେ ତୋ ସାଗର इटा सागर नाइसी को इटा मोर श्रवण बाबू নাইছে গো এটা সাগর আয় সর্বন নাইছে इटा मोर श्रवण बाबू ए सागर नाइसी কুকুড়া মারি করনা দিছে এ ঝিଅ এ তোতে ধোকা ଦେଇଛି মারা ধোকা খাইছি বলো ए बाबू इ माने का कहचन को এই শ্রাবণী आ तो के काहे जी माने सागर सागर कहचन ও এটা সাগর এই শ্রাবণী ମୁଁ ଏମାନଙ୍କୁ ଜାଣିନି मोर बाबू कहची तमान की नाइ जानबा तमे काहे जी एंता करू এ মিছ কହୁছে নাই কথা আছে হে তার যৌবন দেখি বায়া হে লুকি নাই এই সত কহ তু কিଏ যদি তু সাগর নু তাহলে চালি যা চল যা আরে ମୁଁ କେଥର କହିବି ମୁଁ ହଁ, ସାଗର ଯା, ନୁହଁ ମୁଁ ଶ୍ରବଣ ଏବେ যা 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 ए बाबू ହଁ ଶ୍ରାବଣୀ इ माने भल लोक नाइसी को हम पला माइनो এ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡ଼ି ଦେଇଛୁ নইলে এই ନହେଲେ ଏଇନେ ପୁରା ଛେଚି ଦେଇଥାନ୍ତି ए बाबू जा पला मा ଶ୍ରାବଣୀ मोची के छाड़ चलो तो जन मोची के जन हाथ धरी जू ए हाथ का चुंदी देबी छाड़ दाद तो आग के भी फुटाई छाड़ छाड़ मोची के এই তো সেই সবর পড়লে না এমানে কোন এমানে পুনি কি সাগর বাবা এই দেখো আমার সাগর দেখো বাবা এই দেখো আমার সাগর বাবা এ সাগর সাগর এ বাবা এ বাবা আকি খুল বাবা এ বাবা এ দেখ দেখ তো বাবা আসছে রে এ পুয়া অথড়লে পরা বাবা ও বাবা বাবা ও আসছে রে দেখ শামুকা সাগর শামুকা সাগর नाइ इटा सागर नाइसी इटा मोर श्रवण बाबू এ বা তাই রে বা আরে সে মো পো সাগর नाइ সে শ্রবণ নো इटा मोर श्रवण बाबू এ বাবা ए কইতে বাবা আরে মা इ माने भी मारी देबे को मोर बाबू के এ মা চারে মা আমি বলে মা ठीक है गो তাই ए বাবা बाबू তুমি ভুল चल। বুঝছো সে হচ্ছে মো পো সাগর সে শ্রবণ নো নাই नाइ এটা আমার শ্রবণ বাবু এ বাবা কইতে বাবা সে শ্রবণ নো সাগর ए बाबू তুই কহি দে গো তুই নিজে কহি দে তুই কইতে বাবা আরে কে কে তুমি বাবা ইমানি কে বাবা ইমানি পুনি কে দেখিলে বাবা সে নিজে কহিলা সে শ্রবণ নো সাগর এবে বিশ্বাস হলা তো মুই কে নাই এ বাবু মুই কে নাই গো
के के तुम्हें मुई के नाई तुई मुके नाई चिनबार अरे ना ए मत बा तुम प्रथम थर माटे देख इ सबन बाबू मुके नाई चिनबार गो जेनकी कथा दिथिला मोर हाथे चूड़ी पिंधाबी कपाले सिंदूर मकाबी एबे से कहूची मुके नाई चिनबा हेले रे माँ तुई मोर कथा के सुनलु कि रे माँ मुई तो तोते कहली रे माँ इटा परदेसिया बाबू है ताके विश्वास नहीं कर बेली रे माँ ए बाबू मुई तो के हाथ छोड़ुचे गो कि तू ईमान के डरी कि ना एंता कहूछु गो नहीं रे माँ ए बाबू कही दी गो तुई मोर सबन बाबू आए नहीं रे माँ से श्रवण रोए से सागर प्रकृତରେ ସେ ମୋ ସ୍ୱାମୀ ଆମର ଗୋଟେ ପୁଅ ଅଛି ତମେ ବି ତାକୁ ଏମିତି ଶ୍ରବଣ ଶ୍ରବଣ କହୁଛ जदि से तोर पोए जदि से तोर मनुषाए से केन अच्छी काना पिंधिची तू निजे देख हाँ रे बा ए मानकर बेश पोशाक सागर बेश पोशाक प्राय समान लाଗୁଛି ए बा कौन है करे तू पूछा गो तो साबण के साबण बाबू ए बाबा दरकार। सागर आउ तमरो बेश पोशाक प्राय समान लाଗୁଛି हेले मु जाडुची सागर तो तम पाखर अछि हेले कोन पाई बाबा प्रकृति घटना कोन आपण ए कोंतु बा मुई जदि हे कथा कहि देबी बेले हे बाबू मके न्याय देबा तो मके मोर श्रवण बाबू फेरे हाँ रे माँ ए माँ प्रकृति घटना कोन हिच माँ कहि देबा सत सत कहि दे ठीक आए मुई कहि दउचे हाँ रे माँ दिनकर कथा मुई आर मोर बाकी ना डंगर की जाइथिलनु हाँ मोरबा शिकार करुथाए आर मुई रंग बिरंगर प्रजापति मानकर संग खेलुथाए हेतकी बेले बाबू के मुड़े काना भाजी थाए केंचानी ए बाबू चेतानी थाए मुई आर मोर बाकी ना बाबू के हमर घर के निलो सेवा जतन कलो जेते बेले हमें जानबा के पाइलो जे ए बाबूर किछि सोर नाइ न हेती लागि ता सेवा जतन करबा भितरे मुई ताके भल पाई बसली आर मुई से भी मते भल पाइला आरो मुई ताके ना गोटी देली आम सबर पल्ली जानबे चिन्हबे बोली ए बाबू एबे तुई कहगु ताई रे माँ मुई का करमी छोट पिला रे माँ से किछि कहि देछि ताई से कथा कोन धरले ए बाबू मुके कथा दिछि हाथे चोरी पिंधाबा नहीं रे माँ कपाले सिंदूर मखाबा मोके तार कन्या बनाबा अरे ए बाबू मोके जदि मोर सबन बाबू नाइ मिलबा मुई मोर जीवन हारी देमी ताई रे माँ नहीं रे माँ ताई माँ बाबा ସାଗ ତମର କ'ଣ କିଛି ମନେ ପଡୁଛି ଆଉ ଥରଟେ ମନେ ପକେଇବା ଚେଷ୍ଟା କର ସାଗ हाँ सामुका यांक कथा सुनिला परे मते मने पड़े सेई माँ मंगला मंदिर कथा ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର हाँ सामुका ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କ'ଣ ଅଛି मंगला मंदिर कोन हिच बाबा बाबा हाँ सामुका को साक्षात करबा पई मु मंगला मंदिर को जाइथिली हेले सामुका सेठी नथिले तांको अपेक्षा करी किछि क्षण वृक्ष मूले विश्राम नेथिली हेले से समय किए जन कोन मो पछपटु आसी माइला तापरठु हम किछि मने पडुनी बाबा ତାମାନେ ସେଦିନ ତମେ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଆସିଥିଲ हाँ सामुका ଆଉ ସେଦିନଠୁ ମୁଁ ତମକୁ ଅନେକ ଖୋଜିଛି ହେଲେ ଆଉ ତମ ସହିତ ମୋର ଦେଖା ହେଇପାରିନି ତାମାନେ ସେଦିନଠୁ ତମେ ଏ ସବର ପଲ୍ଲୀରେ ଅଛ हेई थाई पारे सामुका ए बाबा बाबा चुप पड़ गए मार साला को मार ये धरा रापिडी धरी जेमिति ट्रेन लाइन रे हॉर्न मारुची आउ सळा तोर जेतेरे कोणा अछि सब कोणा को चुट्टी देबी सळा चिंचु मते जठ आज्ञा समस्त एकजुट हेलेनी आज्ञा किंतु यारी माध्यम रे कोटी कोटी करी मारी बस एटा होचे चिंगुडी आज्ञा चिंगुडी गुंथिबी आज्ञा बड़ बड़ सेउलटा को पूरा टाणीबी हेले बड़ बड़ सेवल टाणीबे जे केमिति की जानिबे जे माछटा लागि जाईची की गरारे बोली एटा हेउची मोर ढाळ ढाळ नो यारी माध्यम रे समस्त को मारीबी अनैले आ मो सामुका को पाईबी आ
पाइबे जे पोई गाजिला माने बड़ बड़ शिवर लागिଛି जानि पइबे एटाको मारिबि रे आज्ञा तो यारी माध्यमरे समस्त को मारि देबि मो पगड़ फेरे दे मो पुत्र कण क्षति करिछि जट आज्ञा अबे देखिलु ना बे आज्ञा हैं आपण चोराटा न फिंगुनु माछटा रेडी आओ अरे से पोटक दे दे देख तो हाथ हाथ जोड़छि बो ए ना दे दे ए समुका ले लो हां अबे अंठावे हां देख से पोटक दे दे ए अंठाव कहू छे चल मारी दाई ए जट आज्ञा तो भाग्यटा परिवर्तन हे गला रे मोर भाग्य परिवर्तन हैछि हां पाई गलु सोला छन छनिया सुंदरी टिए रे छन छनिया सुंदरी कोठी अछि हैं कोठी तो सम्मुख रे से पटे नुए रे आग को देख आज्ञा आगो को स्टैंड अछि हो ए पटे रे अरे छटके छै छैली राधा उठ उठ कहू छी हां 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 आज निशा एटा तोर आज्ञा ए सब का तमोर ए जट सहित आज नाचिबू मुई नाई नाचे मुई काई तोर कथा नाई माने तोर बुहा जे मानबा तुई काणा नाई मानबो मोर कथा नहले इटा के मारी देमी आज्ञा नाई। अनैले जदी आमो कथारे जदी जिए जदी राजी न हैला चर चर करिले कच्च कच्च करी काटी देबे त आउ छाड़ीबी बस ए नाच जट सहित नाच कहूछे ए जट आज्ञा एमिति नाचिबू सोलाते कान धरे हाथ देकी नाचिबू ता कंदारे हाथ देबी कंधारे नुएबे कान धरे कंदा की कांदो मु छोटा कुकुर एतकी गहकी नाई होचु गोटे गोट तो भांगीचे न आर गोटे गोट के भांगी देमी पूरा आज्ञा कुकुर कहूची ये हैं कुकुर कहूची से कुकुरटा पागल हेले कोन करे देखाई दे आ कुकुर पागल हेले झाड़ा खाए ये खाएबो खाइबू ना सेटा अपरिष्कार ए नाच ताले ये अबो नहीं तो भाग्य की भाग्य रे हैं अरे आजी मते मिली गला मो मन मयूरी ये बे हा गला ये अरे आजी मते मिली गला मो मन मयूरी धरी करी एबे देवी पेटो साटो चिरी बहु दिनु खोजी खोजी पाइछि तू मकु आजी मु तुम गुड़ा फोएरी ए मु तुम मन मयूरी आज्ञा ये मते कुकुर माकर इत्यादि इत्यादि कहला ये जिंस गोटे पेसिब हो ए छोटा कुकुर यार शिशी फटेइबो ए छोटा कुकुर आगो नाचमा ए छोटा कुकुर काना भाबलु को डोंगर तले नाय गोड़ के भांगी देमी पूरा अरे মই কারা টাউনার ভাবুছ তুই হ্যাঁ মই কারা টাউনার ভাবুছ
तोर शिशी को फटाई देबी जानछु तो चुटी धरी के मोटी मारी देबी जानछु भग भग बे हां कुकुर है कि भग हां कुकुर है कि ए सागर से लोगुड़ा चाट आज्ञा नहीं देख का कुछ कोई मो कुकुर है भुकुची भुकी भी मो भक्ति तो भक्ति हो अबे बंद कर बे इटा की कुकुर बे एई कामर हमर करमेली रो कुकुर एमिते भोके ना भल्ला रे भोके आराम रे भोके एटा जेमिति कोष्ठ काठिन्य हे जाईची तरलिया झाड़ा हे गला बोली भोकुची हल्ला करी भोके देख ए देख बिजय से फोटो के देख जटटा कौड़ कहला हां समिति भोग আর ভুকিবি মো नोट ভুকিবি ओ हो आ आ आ आ দেখ তোতে মাথা জড়ুছি अरे आ आ এ সাগর ওট সলা তোরি পাই এ সামুকাটা মতে মনা করুছ নাই आज्ञा মারি দেবি मार जंटो মারি দেবি हां এ মলে যাইয়ে মোর হবা ভাই মারণ এবে বি মো তোতে ভালো পাউছি না দেখ মারি দেবি দেই মতে মার দে তোতে মার দে হাও মতে মারি দেলা কোন সামুকা মোর হবা না রে তোতে মারিলে কোন সামুকা মোর হবা तेरी कोन ना मार আর दो কিছু করতে পারবি এটা কো কাকু মারিবি মতে মার দে अरे माँ तो श्रावण के इटा काहे है गो बा जिनकी कटआउटे मारी देले केनता कांदु थिला आज इटा तो श्रावण के काहे है गो बा নাই রে বা তোর কিছু भी বলি রে ए बा अरे माँ तो श्रावण जिन सब सपन नहीं देखी थिला गो अरे माँ से सपन अधा रही गला गो अरे माँ मुई मो श्रावण बाबू के पाई नहीं पारली मुई मोर श्रावण बाबू के पाई नहीं पारली गो ना पड़ी तमें सेमिति कहनी आज तमरी पाए मु थरे मो सागर को पाइछे मो पुआ को पाइछे तमें सेमिति कहनी तमरा किछि भी हबनी अरे बा मो एने ठीक बुझी पारिछि मो सागर को तमें केते भलो पाओ तमें एते भलो पाओ मो सागर को शेषरे तम जीवन देबक मध्य तमें पछेलो दी मोर श्रावण बाबू पाखे मोर जीवन किछि नाई से मुई तार लागी जीवन दे भी पारमी ए सागर आम पाइछे एति कले ताकड़ इच्छा पूरण करिबनी तबे हाँ बाबा माँ शाम्बू जहाँ कहला तार शेष पूरण कर दे बाबा हाथ में शंका पिंधाई दे आ मतार सिंदूर पिंधाई दे निश्चय बाबा निश्चय ता शेष इच्छा मु पूरण करबी ता ऋण मु केबे मध्य सुझी पारिबिनी अरे बाबा ता शेष इच्छा मु निश्चय पूरण करबी बाबा हाँ बाबा पूरण कर दे बाबा हाथ में शंका आ मतार सिंदूर भरी दिया आज दिन ए सौतुड़ी ही रही मो पाखरे मो साना भौणी ही रहिबो लियो सागर हे नियो ए श्रावणी बाबू ए बाबू श्रावणी हाँ गो मते तो क्षमा कर देबु श्रावणी नाई गो तुई मोके क्षमा नाई माग এটা তোর দোষ নাই সিগো এটা মোর দোষ আয় শ্রাবণী হেলে কা করমি গো আশা তো রখিଥିଲି তোকে পাইমি বলি হেলে হসে আশা অধা রহিগলা গো ए श्रावणी एमती कहनी श्रावणी ହଁ ଗो तू ବାବୁ चाहथिन ना मो हाथ रे शंखा मो हाथ रे सिंदूर पिंदबु बोली ହଁ ଗो ए ने श्रावणी तो हाथ रे शंखा सरी गला मिछे मिछेटा तो माथा सिंदूर ए बाबू মই আজি খুশ আছে গো তোর হাত মে চুরি পিনলি কপালে সিন্দুর মাখলি তোর কন্যা হেলে হেলে বাবু মইটাও নাই রহি না গো মোর গোটে ইচ্ছা পূরণ করবো তুই মোর পাখি তোর পাখি রাখবো গো তার গোটে বলে শ্রাবণে মই একা থিলি গো এবে তার আরো কে নাই না গো सरी श्रावणी तो गला किछि मत এ বাবু
ମୁଁ ଯାଉଛି ମୁଁ ଯାଉଛି ଶ୍ରାବଣୀ କଣ୍ଢେ ବାହାଘର ସରି ଗଲା ବର କନିଆ ଖେଳ ଯେ ଆମର ନା ତମର ନା ମୋର ନାହିଁ ଅଧିକାର ଛିଡ଼ିଗଲା ସତଖିଆ ଆଉ ତମ ମନ ଦୁଃଖ କରେନି ସମ୍ପର୍କର ଓଡ଼ିଶାରେ ଆମ ମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ ନା ତମେ ମୋର ହେଲେ ମୁଁ କଣ ତମ ଝିଅ ମାନେ ନା ମୋର ସମର ବାବା ଅଛି ଦିନଠୁ ଶ୍ରାବଣୀର ଚେହେରା ମୋ ଆଖିରେ ତମେ ଦେଖିବ ନା ମୋର ତମର ଭଲ ମନ୍ଦ ଦୁଃଖ ସୁଖର ସାଥୀ ମୁଁ ହେବି। ନା ତମେ ମୋର ତମେ ମୋରି ପାଖରେ ରହିବ ହେଲେ ମୋ ସମର ବାବା ମୋରି ପାଖରେ ରହିବ ତମେ ହେଲେ ମା ମୋର ଛାତିର କଲଜା ଆଜି ଦୁଇ ଭାଗ ହେଇଗଲା। ସମର ବାବା ତମର କିଛି ବି ହବନି ମୋ ଉପରେ ଭରସା ରଖ ঠিক আছে রে মা মুই তোর আগলে মোর ঝির চেহারাকে দেখবি রে মা ସାଗର ଚାଲ ବାବା ସମୟ ଅନେକ ହେଲା ଶ୍ରାବଣୀର ସବୁ ସତ୍କାର କରିଦେବା ଆଉ ସେଠାରୁ ହନ୍ତାମାନଙ୍କୁ ଖୋଜି ନିପାତ କରିବା। ହଁ ବାବା ତେବେ ଚାଲ ବାବା ଶବଟାକୁ ନେଇଯିବା। ଆଜିଠୁ ଲଗାଇବେ ରାସ୍ତା ମୋର ତମେ ଯିବ ତମ ବାଟେ ମୁଁ ଯିବି ମୋ ବାଟେ ପହଞ୍ଚିବା ଠିକଣା ଅଲଗା ମୋର ତମେ ନା শ্রাবণী ମୋ ଭାଗ୍ୟ তোকে भी তোর সঙ্গে নেই যা রে মা ମୋ ନାହିଁ ତମ ଭାଗ୍ୟରେ ଆଜିଠୁ ଅଲଗା ରାସ୍ତା ଆମର ଏ ଜଟ ଏଇ ଏବେ ଶଳା ବାଜୁ ବାଜୁ ସେ ସାଗରକୁ ମାରୁ ମାରୁ ସେ ସବରି ଝିଅଟା ଉପରେ ବାଜିଲା। ସବୁ ଜାଗାରେ ଅନସକ୍ସେସ୍ ମତେ ଦେଇଥିଲେ ଗୋଟାଏ ମାନେ ଗେଞ୍ଜି ଦେଇଥିଲେ ପ୍ରାଣ କୁଆଡ଼େ ଚାଲିଯାଇଥିଲା। ଏ ଯାହା ହବାର କଥା ହେଇଗଲା ଆଜ୍ଞା। ଆଉ ଏଠି ରହିବାନି ଏବେ ଚାଲବେ ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବା କାହିଁକି ଏମାନେ ଆଉ ଆମକୁ ଜମା ଛାଡ଼ିବେନି ମାରିଦେବେ। ନାଇଁ ମତେ ମାରନ୍ତୁ ମାରନ୍ତୁ ଖାଲି ମୋ ମୁଣ୍ଡରେ ନ ମାରିଲେ ହେଲା ଅଲଗା ଜାଗାରେ ଯେତେ ମାରିଲେ ଅସୁବିଧା କିଛି ନାହିଁ ଖାଲି ମୋ ମୁଣ୍ଡର ବୁଦ୍ଧି ସୁଦ୍ଧି ଗୋଟେ ହଜିଗଲେ ମୁଁ ବେକାର ହେଇଯିବି। ଭାଇ ଆଜ୍ଞା, କେମିତି ଯିବା କେମିତି ଯିବା? ସିଧା ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଆନ୍ଧ୍ରା ଯିବା। ଆପଣ ତ ଏ ରାଜ୍ୟର ରାଜା। ରାଜା ନା ଗଜା ବେ କଣ ରାଜା ଶଳା ଏପଟେ ଦେଖୁଛୁ ବାହାରି ଗଲାଣି ମଜା। ହା? ଆପଣ ରାଜା ନୁହଁ ଗଜା ହେଇଗଲେଣି ଏତେ ଶୀଘ୍ର ବିହନ ନ ହଉନୁ ଗଜା ହେଉଛନ୍ତି ପା କି ଭାଗ୍ୟ ମୋର। ଭାଇ ଏ ରାଜାର ଯେଉଁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ହଳଦର ସ୍ୱାଦ ଖୋଲିଥିଲୁ ସବୁ ସେଟା ଆଣବେ ଆଣବେ ସେଟା ବିକ୍ରି କରିଦେବା ଆଉ ସିଧା ଯିବା। ଆପଣ କିଏ? କଣ ହେଲା ଆପଣ କିଏ? ଆରେ ତ ଦେଖିବା ଜିନିଷ କଣ ଖରାପ ହେଇଛି କିରେ? ସବୁ ଭଲ ଅଛି। ଏ ଚାଲ ଆଉ ଏଠି ରହିବାନି ଆପଣ ଆଣବେ ଆସିପାରନ୍ତି। ସେଟା ଆଣେ ବିକ୍ରି କରିବା। ଆପଣ କିଏ? ଆପଣ ଆସିପାରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଚିହ୍ନାଇ କି ମାନେ ଜାଣିନି। ଆପଣ ଶଳା ମୋ ସହିତ ରହିଲୁ ଖାଇଲୁ। अरे दिग्विजय महाराज कौन भूल करथिले रे निज पुओ बोली भली पसी बड़ीश करी सेनापति रे पदस्थि करथिले आउ ता पत्र प्रतिबदल रे राजा रानी को राजमाता को मारी दे राजा को भिकार बेश रे बाहर कर दिल राज्य रू तोर बंचिबार कौन अधिकार नहीं बड़ भाई तुमको जमी राज्य पिटी पिटी बाहर कर देथिले ठीक सेमि ताकू मार मार बड़ भाई मार निश्चय भाई निश्चय हमारी भी भाई।
वाह मार देखी देला के पाड़ भारी जार बेली गला ई जिनिस देखी देला पर मते गोटे मने पड़ी गला अरे गोविंद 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 बोतलू ढालू चिलू मद से मकरंद पान करी बोलाऊ थिलू गुंडा गिरी जीवने हेलु आमे गुंडा एबे बा हारू छिरे लेंडा जट बांधिबू मट चालिबू बाट हाँ आगे मत सब जगह मारन तू सब जगह सही दिबे बिना ऊपर टिके मारी देले मो टिके सही पारी हाँ ए किछि नै ना ना भलो भलो बहुत भलो हला मो भला तो चश्मा मो ठीक करते होला आगो पटर न बारी के पछे पटे प्रेस करा कि बे बंदी होला रे साला प्रेस के दिन से अरे कौन क्षति कर चलता माने कर काहे के माँ बाप को तबे एमती निर्चेतन देला मो किसी करी नहीं मां मो किसी करी नहीं अरे कौन भाई आम सुखर पकड़ को तुली साथ करे आम जीवन रे भरी देला दुख रे साबण जवाब दे देख मुझे से कोन जवाब देबा मां ताकू मार तो जेमिति कुट चक्र करी राज्य बहिष्कृत करथिला ना तो ठीक सेमिति मार निश्चय मार ताकू गोड़े मार मुंह छेती आउ सेतिरा मोर आख सामने रे मो सान बाप को आंठे कुकुरा भले बुके बापा कहथिला ठीक से कुकुरा भले बुके अरे आंठा देख मुझे सिंह अरे आंठा अरे सागा हाँ सामुका सेनापति जे पर्यंत कुकुरा भले न बुकिचे ठीक से पर्यंत ठीक से मुक्त प्रहार कर चलो जाओ अबे सेते बेले मो बाबा को कहिथिलु ना आंठाई की कुकुरा वाली भोकेबा पई एबे तू आंठाई छो आ कुकुरा वाली भोकिबू अबे भोग कुकुरा वाली भोग वाओ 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 आ ओ वाओ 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 अरे किन बाटे गलो कुकुला अबे तते आ कोन निमंत्रण देबी मते किछि निमंत्रण देबार नाही मो निमंत्रण बेकाटरे मार खाई के सकाळु मार खोते भोग बाबा भोग बे कुकुरे भोग नहीं बाबा मो किछि करी नाही करिबा लोग तो स्वयं भगवान मु ना मो विद्यार मो किछि करी नाही मां पुराण किछि करिछि जे हेले भी किछि न कला सहित समान अछि फसी गला रे जट पात फसी गला करमेली रे फेरी बार नाई बाट देखे देले मते खट से खटरे बांधिली मोट मला जट सागा एमिति कुकुरा भले भुकंती नहीं तमे कोन सुनिछ एमिति कुकुरा भले भुकंती से दिन कोन कहथिले बाबा को नोट रे भुकिबा पई सबर बाबा एथि चणक पई से भौणी रे जीवन चली गला ना हां ए नियो जे पर्यंत नोट रे कुकुरा भले न भुकिछि से पर्यंत नले ऊपर थाए से भौणी आत्मा जमान शांति पाइबने अरे मां ठीक अछि और हे दिग्विजय तते कौन मारिबी ना छाड़बी तते छाड़देवी ना मारिदेवी मो किसी बुझी पार
ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ତତେ କ୍ଷମା କରିଦେବି। ଥରୁଟିଏ ମତେ ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବା ପାଇଁ ଦିଅ। ମାନୁଛି ରାଜାଙ୍କୁ ଭଗବାନ ବୋଲି ମାନୁଥିଲେ କିନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟାଏ ଭଲ ମଣିଷର କେମିତି ଅମଣିଷ ପାଲଟି ଗଲି ମୁଁ ବି ଜାଣିନି। ତୁ ଜାଣିବୁନି? ତଥାପି ହଁ ତଥାପି ମତେ ଥରୁଟିଏ କ୍ଷମା କରିଦିଅ। ହଁ, କ୍ଷମା ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ତୁ ଯୋଉ ଭୁଲ କରିଛୁ ସେ ଭୁଲର କୌଣସି କ୍ଷମା ନାହିଁ। ସବୁକୁ ମାରିଦେବି। ସବୁକୁ ଏଇଟାକୁ ମାରିଦେବି। ଏହାରି ପାଇଁ ସବୁ ନାଟ ନା। ଏଇଟାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଥିଲି। ଏ ଜନ୍ମର ସିନା ତୋର ମୋର ଦେଖା ହେଲାନି। ଶାଳି ଏଇନେ ମାରିବି ତୁ ମଲା ପରେ ମତେ ମାରିବି। ଆମେ ଅଧା ସ୍ୱର୍ଗରେ ଭେଟ ହବା ଜାଣିଛୁ। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଚର ଚର କରି ନେଲେ କଚ କଚ କରି କାଟିକି ଛାଡ଼ିଦେବି। ମାରିଦେବି ମାରିଦେବି। ତୋରି ପାଇଁ ମୁଁ ଗୋଟାଏ ଭଲ ମଣିଷରୁ ଅମଣିଷ ପାଲଟି ଗଲି ନାଇଁ। ଆରେ ଯେଉଁ ରାଜାକୁ ମୁଁ ଭଗବାନ ବୋଲି ପୂଜା କରୁଥିଲି ତାଙ୍କରି ବିରୁଦ୍ଧରେ ତୁ ମତେ କହିଲୁ ନା ରାଜାକୁ ମାରିବା ରାଣୀକୁ ମାରିବା ଏ ରାଜ୍ୟର ରାଜା ହେବା ଆଉ ଶାମୁକା ତୋର ସ୍ତ୍ରୀ ହେବ ବୋଲି ତୁ କହିଲୁ ନା। ତୋରି କଥାରେ ପଡି ମୋ ମହାରାଜାଙ୍କ ଖୁସିର ଫଗୁଣରେ ଭରିଦେଲି ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ। ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିସାରିছে ମହାରାଜ। ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ହଁ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି କ୍ଷମା ନ କରିବେ ମାରି ଦିଅନ୍ତୁ ମତେ। ଏତେ ଶୀଘ୍ର ମୁଁ ମରିବିନି ବେ। ମୋ ଭଉଣୀର ହତ୍ୟା କରିକି ନ ମାରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କେବେ ବି ଶାନ୍ତିରେ ମରିପାରିବିନି। ଏଇ ନେବି ମୋ ଭଉଣୀର ହତ୍ୟାକାରୀଟା ବଞ୍ଚ ରହିଛି। ଛାଡ଼ିବିନି ଛାଡ଼ିବିନି। କୁଆଡ଼େ ଗଲା ସେ? କୁଆଡ଼େ ଗଲା ବେ? ଏ କାଶୀ ରାଜ୍ୟର ରାଜା ତୁ ମୋ ଭଉଣୀକୁ ଭଲ ପାଇକି ଚଳନା କରିକି କଥା ଦେଇଥିଲୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ନା। আর সর্বশেষে মো ভৌণীকে তন্টিয়া মারি এ রাজ্য বিদায় କରିଦେଇଥିଲୁ। আরে তোরি পাই মো ভৌণী মলা। তোরি পাই মো ভৌণী মরিকি মতে আরো পাটিকে ছাড়ি ଦେଇକି চালি চালি গলা। মারি দেবে শোনা তোতে রক্ষাই দেবে তোতে মারি দেবে। ଦିଗ୍ବିଜୟ ତୁ କଣ କଲୁ? ମତେ ବଞ୍ଚାଇବାକୁ ଯାଇ ତୁ ତ ଜୀବନ ଦେଇଦେଲୁ। ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିସାରିଛି ମହାରାଜ। ମୁଁ ଯେମିତିଆ କର୍ମ କଲି ସେମିତିଆ ଫଳଟା ପାଇସାରିଛି। ମତେ କ୍ଷମା କରିଦେବେ ମହାରାଜ। ହଁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବେ। ବଡ଼ ଭାଇ ସେମାନେ ତାଙ୍କ ଭିତରେ ହଣା କଡ଼ା ହେଇ ମରିଗଲେ। ଆମେ ଆଉ କାହିଁକି ମାରି ନରନ୍ତର ଭାଗିଦାରୀ ହେଇଥାନ୍ତୁ। ବଡ଼ ଭାଇ ଯାହା କଥା କହୁଥିଲି ସେଇ ସାଗର ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ମନ୍ତ୍ରୀ ଆଦିତ୍ୟ ନାରାୟଣଙ୍କ ପୁଅ ସାଗର ଚରଣ। ଏଇ ତାହେଲେ ମନ୍ତ୍ରୀ ଆଦିତ୍ୟ ନାରାୟଣଙ୍କର ପୁତ୍ର ସାଗର ଚରଣ। ବଡ଼ ଭାଇ ବାବା ଆପଣ ପୁଣି ଏ କଣ କହୁଛନ୍ତି ବାବା? ମୁଁ ପୁଣି ମନ୍ତ୍ରୀ ତୁ ମୋ ପୁଅ, ତୁ ମୋ ପୁଅରେ। ହଁ ବାବା। ପୁଅ ବାବା ମନ ଦୁଃଖ କରିବୁନି। ବଡ଼ ଭାଇ ଯାଜତ ଆପଣ ଯୋଉ କଥା କହିଥିଲେ ଶାମୁକା ଆଉ ସାଗର ବଡ଼ ହେଲା ପରେ ବାହାଘର କରିବା ପାଇଁ କହିଥିଲେ ନା, ଆଜି ସେମାନଙ୍କୁ କାଶୀ ରାଜ୍ୟକୁ ନେଇ ବାହାଘର କରିଦେବା। ଆଉ ସାଗର ହେବ କାଶୀ ରାଜ୍ୟର ରାଜା ଆଉ ଶାମୁକା ହେବ କାଶୀ ରାଜ୍ୟର ପାଟରାଣୀ। ହରେ ଭାଇ ହେଲେ ସେ କାଶୀ ରାଜ୍ୟରେ ସେନା ଅଧ୍ୟକ୍ଷ ତ ନିହାତି ଜରୁରୀ ନା? ନିଶ୍ଚୟ ବଡ଼ ଭାଇ। ସେନା ଅଧ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ତୁ ରହିବୁ। ମୁଁ ରହିବି। ଆଉ ଏ ଶବ ବାବାଙ୍କର ଝିଅ ପାଇଁ ଆମ ପରିବାରଟା ସୁରକ୍ଷିତ ହେଲା ନା? ନିଶ୍ଚୟ ବଡ଼ ଭାଇ। ଏ ଶବର ବାବା ମନ୍ତ୍ରୀ ପଦବୀରେ ରହିବେ କାଶୀ ରାଜ୍ୟରେ। ଆପଣଙ୍କ ବିଚାରକୁ ସତ ଧନ୍ୟବାଦ। ମୁଁ ବଡ଼ ଭାଇ ସତ ଧନ୍ୟବାଦ।
तेज चलते बड़ भाई जीवन में जहाँ घटी सेटा पछरे पकई फेरी जा आम से काशी राज्य को पुणी फेरी पाइबा आम समस्ते खुशी जुगर अज